कथी हे हे आप देखो भाईजी एकर कैला हे हे की भेल का की केलो हाँ तोरा एक बेर कहलिया हरिनिया हरिदास के संग में टका नहीं रहे छै तो बाद में ई नहीं कहम से डोम ढेरकार बैस गेले बगेबा में उठा बाजार करे छी एक बात तू जान लहो तोरा सनक छोट जात के कामे कोन छै अपने गारि देनाइ अपने मारनाइ उ एकरा मारे छै दुल्हा दुल्हिन के आ दुल्हिन दुल्हा के। भाईजी एना नहीं हाँ। बोलिए भैया तोरा आर के हमे कोनो नहीं जाने छियै ओहि दिना उठा पटक केलहक नहि केलहक तू जाने छहो ने हाँ लेकिन भैया आब एना नहीं बोलहो से की भेल आरक्षण मिल गेलै हँ। ई सब आरक्षण छै भैया नीतीश के राज छियै इलेक्शन का अथी आबै रहन से हो भैया पता लागि जेतौ डोम ढोरकार जे कहै छहो सामे हाँ हरिनिया हे हे डगरा कोलिया बुनि ले लियो बुझ लेलहो छौरा कत गेल भोरे से है भाईजी हाँ घर में रहै छै ई आ हमरा कहै छै छौड़ा कतऽ गेल छौड़ा के तू ने पूछबहो जे तोरा से पूछै छै छौड़ा कतऽ गेल हे हे लागै छौ कोन थान कहै छै एहे डिहबार बाबा के थान में शायद चलि गेलो खाय ले लागै छौ ओते भोज तो ओते खाय ले नहीं चलि गेलो बोलो तऽ की कहते जे हरिया के बेटा एतऽ तक चलि एलै खाय ले ए हो तोरा बेटा से तऽ पतरी फेकबै तऽ राजेश बाबू कहे ते सौटा पतरी फेक तबे जाय देबो आई आबे हसार के अरे छोड़ा रे हाक दहो त ए रे बीच छोड़ा ए बीच में छेबो के हाक दहो त नहीं हे एतऽ तऽ कथो नहि देखै छियै बढ़िया से देखऽ ने आम है तऽ आँय अरे कतऽ छी रे हे ओ हरका सट वाला तऽ नहि छियै कने हो ए हो भाजी डोम धरकार के बेटा लाट में नहीं रहतो हाँ अलग रहै छै उबर गए अलगे रहतो अरे कने छी रे हे हे बत्ते दुआ त नहीं छियो कते हे बे हे आबै छौ हे हे नहीं नहीं ओने नहीं गेल हेतै ई जे हे हे हरिनिया पिंटू लागै छै छौड़ा कथो पूछो दिह भोजे खाइ छौ कथो आइ आवे दहक आइया तू ए हे हाँ ए हरि भाई की जेहन जगह पर तोरा तोहर बेटा गेल है ने हाँ ओ बाप चारों तरफ से लोग आबै छै आ सब खेतै वएह पतरी फेकेतै तबे ने आबे देतै हे हो भाईजी की करबो भैया छौड़ा एहने बिगड़ के धंस भए गेलै तोहर बेटा पढ़े लिखे नहि चाह भैया डोम धरकार पर के की करते भाईजी बाप रे अरे कना गेली रे रे छौड़ा के छी रे हाँ हाँ हो हो बड़का बाबू हमे कहै छी कना छी रे छौड़ा कहै छै के छी रे देखो डोम धरकार के सार बन से खराब होइ छै अरे कना छी रे हमे नहि जेबो खेलै ले जो देखो ई दारू पी के टर छै कहै छै हम नहि जेबौ नशा में छै अरे कना छी रे हे रे हे रे जो जल्दी से भागि जो नहीं ते हमर बाऊ आबे हेतौ लाठी के मार मारतो रे अरे सार हे रे आ बोलै छौ के हे रे तोहर दादा सार कहै छियो जब तक तू नहि बुझै छी आ बोलो हो बड़का बाबू ई सार जते ने दारू पीने छै अपनो बाप के नहि चिन्है छै अरे पिताजी हो गोर लागै छियो हे रे कतऽ गेली रह रे सार रे कतऽ गेली रह गोर लागै छियो माताजी अरे कतऽ रही ओतै कतऽ भोज खाइ रहियै अरे बिना नौतले चलि जाइ छी के हमे हमरा कहलकै रहे कि की कहलकौ कहलकै हे रे हरिया के बेटा करिया आज तू हमरे अरे सार अरे हरिया के बेटा करिया कहै छै लोग रे कहलकै जो हमरे कुना चलै है एतै खा ली है ओतऽ भोजो घर में रही हाँ एक बात तोरा कहै छियौ ए हे ए लबड़ी एकरा समझाब एकरा जल्दी से ना समझाबो। अच्छा, तू हमरा की कहलक है? लबड़ी। अरे उ तो हमर लबे छियै ने, गोटे के बेर चलि जाइ छै। चल कह, समझाबो ओकरा। रे बेटा। की कहै छी गे माताजी? भोज खाय ले जे तू बघेबा चलि गेली, ओहि गाम के लोग बढ़िया कहे हेतो ने? हे गे माँ। हाँ। होतना टा बाबू के पिनकाबै रहियै, भोज नहीं खायल गेलियै रहे। ओकरा पिनकाबै रही? ऊ पन्नी में कोन चीज रहियो उजरा? की रहियै? कुछो होइ छौ। आइए, आप हैं अरे की करली रे? संतोष बाबू के माता जी शानदार भगवान के दरबार पिताजी। में 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में सेवा देंगे, विमल काम विमल बनाएंगे। जय बाबू के दुनिया में मान नहीं छै, वकरा कोनो जन्म के कमाय नहीं छै। ओकरा कोनो जन्म के कमाय नहि छै। हे यो, जय बाबू के मान छै। आहो। हे यो, जय बाबू के मान छै, वकरा कोनो जन्म में कमाय नहीं छै, वकरा कोनो जन्म के कमाय नहीं छै। दूध से बड़का मीठा नहि छै, दूध से बड़का मीठा नहि छै, माँ के आंचल से बड़का रजाई नहि छै। माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छै, माँ के आंचल से बढ़ के ए ए। हाँ। उजरा पन्नी में की राखल रे? हे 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 हे, अरे की कह रे? अखन माँ के की से कह रे? ऊ की रहियो? कथी? पन्नी में। मोर सार पन्नी के की करली? पिताजी हो। हाँ। ऊ पन्नी में जे रहो, कहने गिलास में ढार लियो ने, छऊ लागलो गम के रहो। की भेलो? गम के लागलो। बढ़िया गम के रहो। पूरा मस्त आ जब उठा के पिलियो ने, आ मुँह एक घंटा तक बहुत कहनो करने रह गेलियो। सार अखन तोरा हम की हे रिया? जलानी, हे जलानी जे छै यहाँ, ये छोड़ा के बिगाड़ देलकै ये। ए हो, की रिया से पन्नी में हो? ए हो भाईजी। हाँ। 50 गो टका रहे, एगो लाबलिए रहे। कथी? भैया, डे हम डेली पिए छियै दारू। दारू? हाँ। ऐ सार पी गेलै। चल चल ना सार, अखन ये हम, अरे क्या पीली रे? नीमक चाट के पिलिए तें पी गेलिए। आ बोलो हो। निमक। सही दारू पिए के लायक। बतावा, तोहर बेटा निमक चट के दारू पी जाइ छै। ए हो भाईजी, एगो बात जाने छौ? डोम धरकार के सार बन से खराब है छै। पिताजी हो। हाँ। कोन जरूरी से तू हमरा आय दुआर पर बोलेलो ये? तोरा एक बात कहै छियौ नुनू। की? हे रे, हम दुनू जीव आइ सुजागंज बाजार जाइ छियै। हाँ। से ने तऽ डल्ला दौड़ी गछल छै बेटा, डल्ला दौड़ी दए के आबै छै, तू दुआरि पर रहिहो। पिताजी हो। हाँ। हम दू अजीब जाइ छियै, तू रह जा। ए सार, हे रे, तकरा कहै छै दू अजीब रे? एगो हम, एगो मम्मी। अच्छा बोलो तऽ ई कहते दुनू माय पुत ने कहै छै, हम दुनू जीव रहि जाइ छियै। सार अखन ये देखबहो, दोसरो के बाल बच्चा के संस्कार खराब करबहो। अच्छा पिताजी, गलती भए गेलै। तू दुआरि पर रह, हम दुनू प्राणी जाइ छियै सुजागंज बाजार। पिताजी हो। हाँ। आ यदि तू दू अगरे चलि जेबहो, आ काल्हि खुन गेलियो रह बढ़िया के खेलै ले पुल्ली डंटा। अच्छा। पिताजी, एहो ओकर दाँत छेबे केलै। आइ जे कतौ गेलही ने तऽ तोरा तऽ खाइल के राखि देबो हम। पिताजी। हाँ। से नहीं ते नहियो जेबै तऽ हमरा मारते उ सब 3-4 गोरे आबि के। ए रे कोई न मारते, कहियो कि हमार बाबू गेले सुजागंज बाजार। से नहीं तऽ तू अपने संग हमरो ले ले के चलो। नहीं नहीं तू द्वार पर रह, तोरा अगर ए पटनापुर नगर में कोई मारते कोई नहीं छू सकतो बेटा। पिताजी हाँ हमें नहीं रहबो हो, नहीं रहबो। ए देखबी तू द्वार पर रह। पिताजी हाँ तोरा कह दे छौ द्वार पर रह पड़तो सार न तहन ताकि एकरा देख ले तोड़ देबो। पिताजी हो नाही ये हो राबा। ए हो पिताजी ए हो हम हो जाइबा। ए हो जइबा हो सोजा गांजा हे ये सीमा आना। ए हो पिताजी। ए हो पिताजी। ए हो बाहुए। ए ये जाइबे। ए ये पिताजी ये। ए ये माताजी। ए ये जाइबे ये सुजा गंजा ये बाजार। हे ये संत श्रोवणी श्रोता बंधु, हे ये हमारी माँ बहन बाबू सा। ए हो चलिए हो जाइया। ए हो जइया हो। ए हो जइया हो सोजा गांजा। ए हो बाजा। ए हे रे दर पर अभी ने। अच्छा रहबो, हमरा ठीक ले छै। अथी ने नहीं हो। कथी नारी की कहले? नारी हे सर बता छौ हे रे कथी के कहै छै नारी? चढ़ै वाला के गाड़ी कहै छै। देखलहक तुरंत बात के बदल देलकै बुरचोली भाई। अखन कहै छै नारी ने नहीं हो। अरे आब रहबी ने द्वार पर? हमें उ लेबो गोलका। आप कह बड़का हुए, एकरा की कहिए हो? हे रे, जे जेल अभी से फरिया के बोल जल्दी सिना। पिताजी हो। हाँ। उ जे है छै उजरा गोलका हो। रसगुल्ला रे? हाँ, वह चुसगुल्ला। ठीक छै ने रे बहू, ठीके छै, ले ले बहू। अच्छा, ठीके छै, जाइ छियो। ठीक छै, जो। बाबा हो, भागले हो जाइबे। बाबा ये बारा लबटिया। हे ये जइबै ये। जल्दी जो। अच्छा, जाइ छियो। हे ये जइबै अपन ये। हे ये बाबा आना। ए! हे हे हरिनिया, छोड़ा या मान गेले, छोड़ा चल गेले दुआर पर। जल्दी से ना डाला दौड़ी बान्ह, चलो। सामी। हाँ। साँझ पड़ेले चल दिल के सामी। ठीके छै, चलियो। जल्दी चलो सामी। जल्दी से ना चलो। ए, गमछा कत देलो? हे हे, गमछा वही गठुल्ला में हता है। गमछा कत देलो? वही गठुल्ला में फेंकल है तो। आइए, क्या आप कहते? हैं राजकिशोर बाबू के मम्मी जी, शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, बिगड़ल काम विमल बनाएंगे, शेर में सभाएं देंगे माँ सरस्वती। आओ जय। हे हे, जल्दी से ना बान्ह। धनी का मनसा पुराना होगा, दीवार बाबा को आना होगा। धनी का मनसा पुराना होगा, दीवार बाबा को आना होगा। मन जन हो, मन जाहो, दानियला तोहर शरणिया हो, खोली दाना बाबा उठ बलिया हो। दानी का मनसा पुराना होगा, अपनी सारानिया गाना होगा। धनी का मनसा पुराना होगा, अपने शरण में बुलाना होगा। अपनी सारानिया लगाना होगा। अपने शरण में बुलाना होगा। ए, आइए, आप है सिकंदर बाबू के माता जी शोभा देवी, शानदार भगवान के दरबार में 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत का पार होंगे, शेर में सेवा देंगे माँ सरस्वती। हे हे, तुला ना हमरा की दै छहो आय? आए। अहो खेले रही आई, धूप रही आई, काट रही आई धाम। बम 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 बम। खेले रही आई, धूप रही आई, काट रही आई धाम। मोन मोन विचार रही है, मोन मोन विचार रही है, हमहू करबै दान। बोल भैया राम राम। राम राम। राम राम सीताराम। बाबा हो विराजे यह गाम में। खेल रही आई, धूप रही, रोप रही धान। बम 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 बम। रही आई धूप रही आई छोप रही धान मन मन विचार रही आई मन मन विचार रही करबै हम दान बोलो भैया राम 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 सीताराम बाबा हो बिराज बघवा गाँव में राम राम सीताराम राम राम सीताराम बाबा हो विराजे सामे हाँ हरनिया जल्दी से चलू चलू ठीके छे चलियो स्वामी जी हाँ एह बेर से कुबेर और भाई ये आप हैं सुखदेव बाबू के पोता जी शिवम कुमार शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत का पार देंगे सरस्वती। स्वामी हाँ हरनिया जल्दी से चलू सुजागंज ठीक है, बाजार ठीक है, बेर चलियो। से कुबेर हे चला चला चलो हे स्वामी चला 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 हे स्वामी चलो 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 ये स्वामी चलो चालू चालू ये स्वामी सुजागंज बाजार हो सिया राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि। एक कोसा गेलै बियौआ तको सागे लई बियहुआ एक कोसा गेलै हे स्वामी एक को सागे लई हे स्वामी कोसने दोसारो सिया राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि। जुमिए में गेलियै हे स्वामी झुमिए मगलिया ये स्वामी सुरजगन बाजा अरहु जुमिए में गेलियै हे स्वामी झुमिए मगलिया ये स्वामी सुजागंज बाजार हेलो। सिया राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरि। स्वामी हाँ हरनिया देखै छौ ने हे हे जे सब जगह तो हटिया में बैसलिए ने ए बेचे सब बेचे वाला छै कोई ठंडा बेचे छै कोई पापड़ बेचे छै ने तब कते लेट कर हो जल्दी छिना दुकान लगाबो जल्दी एते लगेबै हाँ लगाबो हे हो बेचिए जे ए भई हो बाबू भैया जी बेचा भई नया जू के राहो दी अब न हो हे हो बेचिए मैं देबै भैया आइए आप हैं दिंदो यादव जी के पोता नित्यम कुमार शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल के साथ शानदार 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, सिर में सेवा देंगे मां सरस्वती। सब सर्वपरि स्रोत बंधु स्वामी स्वामी हाँ ए ओना थोड़े बिकत हे हे ठीके छै हम चिकरै छियै गाना हम के चिकर अब हो डगरा कोनिया ले हो 100 टका 100 100 100 हमर छ भैया हाँ। कोनिया लभ एते के कल का दुकान लगबे ला डगरा ए ओ तो जोर से क्या एते बोले के कल का दुकान लगबे ला डगरा कोनिया दोनों लभ डगरा कोनिया दुनू सुना कम छ की की भेलो हमरा जगह पर दुकान क्या लगल हो 150 टका में एगो दबा 150 में एकर दाम 150 कहलिए हमरा जगह पर दुकान क्या लगल हो मोर मोर दे हमे कहलिए गाहे के छियै तू तऽ केहन न लागै छौ ए इतना बाप के जगह छियै की आब हो तो रोड के सुनी हो। हे हो बाबा के पूछत। अखन कुछ नहीं कहलिए एकरा। हे तोरे बाबा छिया। खाली चाल देखने जहा बाऊ। ए हरि जी। हाँ। हे तोरे बाबा छिया की? ए हो हमर बाबा बाऊ बाबाजी भए गेल। हाँ। तू हे ओते दुकान लगवा, ओते एतऽ नहि देबै लगबै ला, हे ना लगबो। एना आबो भाजी, एते आबो। की बात छै? हमरा लग आबो। ए अलग रह। किया छुआ जेबो? छुबा नहि जेबै डोम। ए हो तू लागे छ नीके जाइत रहैया ना, यहूट जबा किया करै छ? ए तोरा कह देलिया कि हमरा जगह पर तू दुकानदारी नहीं करबो। भाईजी खटखट भेलै या घर में? हमरा केकरा से खटखट हेतै? एना जे फेकै छ तोहर दिन गड़बड़ा गेलै या। ये हमरा जगह पर आबि के तू दुकान लगा देबो, जबरदस्ती करबो की? भाईजी